हे गोपाल कूल ओगाळ महिमा दोल गोविंदर जेते विधि मते सीना चारि बिंश भाई माने हेले कमेल दोल यात्रा करबाकू कले अनुकूल मथुरा गोपाल आसी गोपरे मिलिले गोपर गोपाल देखी ओगाळ पूछिले सुन तुम्हे भाई माने पचारो ओगाळ कि रूपे गोपरे तुम्हे करूछ दोल रूपे जे कुंभ गोटी करिब बंदाण नवतनु शिखरे जे बाउंगी विधान केते फल आनी पुणी कुंभरे मंडिब केउ नक्षत्र को धरी यात्रा आरंभिब।